मागो त्यार हिजो भने चाहिँ बोल्छ हिमर किया फुल कहरा ई समकट मली फुलर मदान मकर बौल अरे चल भुली जी महा हरि शंकर माई शिवरात्रि त सरलाले यहाँ गले काय कर मागो यहाँ दे गले तो सब सकल बनाएल हरि शंकर देखी छ त हां हे हरि शंकर बाबा के जु हार हो संग केडे सुंदर सब कथा बडा वेल लाग्छ भने हे पहाड प्रेम पायन बुहे झर झर हो संग केडे सुंदर हे किया फुलर कहरा चलो भूली जी माँ हरि शंकर चलो भूली जी माँ हरि शंकर हरि शंकर बाबा के जो आरो संग के सुंदर पहाड़ पे पानी जर संग के सुंदर मोर गदा मुंग एबे केंता बदली गला छुआबिल मोर एंता थिल मकर पूरा सेम टू सेम पुत्री लेखे दिसले बे बिया लागे तो मोटा मोटी हे दैछ मा हमर काना कमी गो बोले दुईटा छुआ हला को मा पेट ऑपरेशन कनु घिची पूरा ऑपरेशन करू पेट ऑपरेशन घिची करी छ पर मते आर गुटा धरी करी आई छ बोले पेट ऑपरेशन कदार करू बोले दुईटा छुआ घिची करे पी दो छन के नहीं हते लगे सुकाई मोटा हो चले बे यार जह पारोटी कैसे के हां पारुटी मोर पसंद गो ही अरे मोर बाउला डौला डाउला सिरा दिने मकरा वेंती सुती लगाए बे केंता मुस्की हेला मोर गदा मुंग एबे केंता बदली गला लेखा तूने कड़का परे केंता मतना लेखा तूने कड़का परे केंता मतना गाना तुमरा मरा संगर दिली भाम तुमरा एबे सुना हंता ही छथि हरि शंकर गले चढ़ी पर्वत हरि शंकर त मते नी जुगे काजे गो ये जंगल रास्ता तमे देखि परि छ देखि तो पर बड़ पहाड़ के चौक भर पड़सी ए मा हरि शंकर जी वो सब ठीक ना पुता हरि शंकर और माकोर मन के भोर नहीं जीव काय करसन जे काय करसन एंटी खोला मेला जा लाइन ना लागो खोला मेला सामान जदी पकड़े मेरा खटकी करी नहीं जा और कोने सोनी काट के नेलेनो सलिटा गुडू तक नेले गुडू तक ने लागे भागी चल नहीं हां ए मकरा जे एते राती हम घर के एते सारा लोग हमर लोक बाके समस्त बसी छन हिडे बड़ बाड़ा बाड़ा मन को तमे डेगी फिर हम घर के पसी आसी छ पर मकर घर का मकर नहीं है मुखे जे आसबाटा भल कल जे आगर फोन फोन करी करी आस्ते जे व्यवस्था करते करबाटा करी थी हमर गाड़ सर आई सर के जब थिले जुटा ही बोले तो मैं मतलब तोर नहीं लगो मैं दिन का गुटे करू जाके नहीं बोलू ए मगरा जे काहे हला जे आसी छ जे काय कथा ले जाई छ बोलु छ हां ए तमर लागि उडे लॉटरी टे फिटी छ
आनी देई छे लॉटरी तमर हाथे मोटा फुट तुमर ननीर सो रही छे ये अन्यास जहा भी नंद मोर संगे थिबे न के हेंता भाबुतिली ह हमर ननी के तमर लागी सोर आसीछन परे ह मोर लागि बरा आछे होय होय नहीं है बर प्राप्ति लागी आसीछन खान केन खान छे से खान किन खान खान पर नहीं जानबे नहीं तो আরে বুড়িটা হ্যাঁ গো গাট খুবই বাজি রে মানে জানলা লিখে কথা আছে তুমি দেখি চকেন নাই দেখবার হেতরে কোনা না শুনি কর কহি দউছে যে के सत करी कह मकर कथा कहमी सत कथा काहे कथा ले आई छे जी हां ये तुमको गुपत कथा दे कहमी बोली करी आसी छे खराब नहीं भाबबे बेले कहमी भाई ये गुपत रे कथा हाय ताले हमर घर के আছে বারান্দা তে কই করছিস कहले के केनटा तुमर घर ভাই ई मेहजी माने केन परार এটা খরপদ রে इटा এটা চিন্তা করে तुमर काहे काहे लागे मने का কই করে এটা আন্ন না এটা আঙ্কা কি ये बा तुमर घरे परिवार अछन बेले नी कहे तुमर नोना तुमर काकी बेले नी कहे चलो ई तोराड़ जो केन साइंटिफिक कथा है मेहजी माने सुन ले बोलेटा नहीं से इनर कथा से सुनर कथा इने करतो এটা চরিয়ান মেজি এক খরপদ রে চালিয়ে ছাড়া ভারী চর হেনটা ए ढेलिया की का करू थन को बहु सहजे पैसा मिसी बोलथिबे मकरा लो इमा दुती का बोइले सुनलो सही गुपत कथा ए कहिबी मुही एमा तले तले कहम कांतले भाई कह कांतले कहमी आजु पत्र कथा बोले हंता कहब जे लोग सुनले काम कांतले जे बुझी पारबो तो कहले ठुरी छिलो एते एते स्लोली कथा हेले मैं बुझी पारी आउ ठीक जह बड़ी हां इमा दुती का बोइले सुन रे सही गुपत कथा ए कहिबी मुही आगो मते पेसी छंती नंद नंदन आगो तुम ठारे ताकर बोलिछि मन जे सत्य पुरुषकर बर आगो नंद सुत संगे बिहारी बरंगे दुती राधिका मोर सजनी मोर मकर रे सत्य पूर्व भाग्य थिला तोर रे मकर ये तुमको से कोला कानून कही छन तुमको परे जमुना कुले देखले परे हे दिन पिला औरन पेन छाड़ी देले न पिला हेंता बोल भात पकाल नी खाबार चिपी चिपी खाली पखाल खौचन भात भूति नी खाबार गो खोरे मैं उपास रही छे ना रोटी दुईटा खाइसी ना बोले एटा उपास रो मूल्य रहेबा हे रे पिला एंता कथा मते कहि कर तुमको पठे छ पठै छन मते जो मोर माई घर के कहबो मी ताकर लागि बची नी पारे मरी जिनी बोले जाई छै आगो राधिका बोइले पाई की हेलु मामू के तर बारी हेती बारी हेलार मैं ता आती गो ये मां एक पाप चरित्र काहे सिकिलु काहे तुमर घरे सिकनी माई तुमर डेढ़ सास माने सिकाले गई आई खाई नहला कथा कहि आसी देखु छ बिना आगो तुम्हारी काकी सास मोले सास माने मते सिकै दर खून खुला डालले कलसन न मते माने आगो हे श्री कृष्ण अटंती मान्य भण जा मां मान्य भंजा के काहे लागी चले निजर भंजा लागसन पिला निजर भंजा के नी चले भंजा भंजा तो होना छ गो मामू धान खाएबो कंजी मेहजियान बो भांजी कुकरा खाएबो भंजा भयता करबो भंजा हमर भंजा के तुम खाता माछ खाएबो इलिसी भयता करबो पुलिसी तुन खाएबो तरकारी भयता करबो सरकारी तमे करी थिबा एतेटा मनुष्य नै मोर मुई तो गो मां मोर मनुष्य के आ देखो मुई बुढ़ा के तार जौवन के आसबे मते तार भता पैसा के आस नै गो के काहे बोली करी मैं गो जनता नंगल धरतन जे बूटा मने बूटा मुड़ी मने केड़े उसके दउ छ नै गो ई मां राधिका बोइले भाई की हेलु ए पाप चरित्र काहु सिकिलो आगो श्री कृष्ण अटंती मान्य भण जा शंकर नामे कहि पाउल जज तू अटे बड़े सिंगारे आगो हे न जानी कन्हई मा कहि थिबे पुनी वा लोकरे मकर कहन कहन कहि दिथि इला के छुआ जे ताली बोली नी भाबो मां गो केड़े केड़े गोद मान के चढ़ी जाउ छ केड़े खेला ना कहि देबो केड़े खला ना केड़े खेला ना कहि देबो गोज खाई करे गोज बागिर करते पिला सुरे ना
कोई दिन मारे ता सुडिया गिर बोलते जे ए पिला छोटे हाड़की पिला मोटे हाड़की पाट पाडुची एमा न जानी कौन है गो मोर कही थिगे पुणी दुती के गो भाई खाई मने ने करबो बेचान सांग आसले जे मैं भल कथा पदे हमारे बोलू हे भाई खाई ओला जोगे हे बरसाई मरे मते सबु कहबो भाई खाई नी बोलबो मते घोयता खाई बोलबो जे गुटे मोले आर गुटे मोले आर गुटे चेनता केतेटा घर मुई तो शिव मंदिर ती डेली पानी डालू छे का बोली कर लिसान वाला के सकली थी निगा जे कालू काल के लिसान वाला पाई जाता बेलगा ई ढेला का केसियो वाला लड़के फीके हेती बोलू छे तार एक के भल लागसी कि नहीं केसियो वाला लड़के हे पद्मा आखी लिसान वाला नाती डेली पानी रुकी छे शिव मंदिर ती होय होय ए मकरा कहे बोली जेंता कथा जेंता कहू छ हां ई कथा एटा मकरा संग कर के आसी करे ये मागो खाएबो रे पीबो रे वेन करी रहबो बाहरीबो बोली करी तुमको मोर मकरो का बोली करी कहू छे घिची होचे बड़ा घीटी हो चे सरमली सरकार बड़ सही मोरार भरका मुई तो भोरका देखिया मते भोरका की ताना दे हे छी छिलो दुती गोलाज लो जना कहा के नहीं कहो केन जानले तो लाज बिना बोली कह तमे चलो जाई देखो पिछल के बोन लागले त्यार लागले ओन लागले रहबो कान लोग जानले भल भल करे भाई खाई नेहला कथा कही आसी छ हे छी छिलो दुती मालाज लो जना माने भण चाहे प्रेम माने भण चाहे प्रेम नंदर काना गो नंदर काना ए छी छिलो दुती गोलाज लो जना ए छी छिलो दुती मालाज लो जना भाई पिला घरे 100टा ट्रैक्टर गाड़ी रखी छन ओसार माछे कादो करी दसन जे ताकर गाड़ी एखा सब बड़े लागसी रे मकरा तमे पिला लागे रहितले रहिते ताकर घरे तुमे केनता केनता जिनिस रखी छन जानि छ कान कान रखी छ बस्ता बस्ता घी रखी छन डोला डोला ताकर गाय दामुर আছে डोला डोला बस्ता बस्ता घी डोला डोला गाय दाम आरो टिपा टिपा धान टिपा टिपा बस्ता टिपा टिपा ताकर बही जो धान अरे बस्ता बस्ता धान हेतिबा ई वर्षे बंजोड़ा एका कमे दिथिले पिला घरे जे 8-10 करोड़ बंजोड़ा कमे थिले बंजोड़ा का काम बंजोड़ा पंजोड़ा तेल कंटा काम देसी जास बंजोड़ा तेल खाते नहीं करे जोड़ा जोड़ा तुमर मान कर प्रोग्राम करू छ सब दिन दिहे मुड़ माने गरम होची तुमर ननी आसिन गरम नहीं होतिले हे बंजोड़ा तेल के मुड़े छाबे नहीं बड़की देबे जे दिहे मुड़ के घिजबा सड्डो सड्डो जे ठंडा हेबो ई छोड़तिले श्याम घना किए सिखालाई चलना किए सिखालाई चलना तमे सिखिछ ए बाबू के तुम छोड़ भाई खाइर मोछा टटे मारी देबे जे भर भर से को काम भाई धरा मोरा कर दे हे पिला एटी बेलनु में पानी बदे नीचे मु केनता एंता कथा मोर भंगा पिला के कहले छोड़ के गोदे नीनी करी मिलियो करछे बड़ नागनी ओए गो ए बाड़ी टिका न तेरे मकर ए कि छोड़तिले श्याम घना किए सिखालाई चलना किए सिखालाई चलना ला शरम नहीं टिके ना शरम नहीं टिके नंदर काना गो नंदर काना कान फुसका काना मारे छ खाई मोर पेटे छा छे नहीं मार होगे बोले करी हे मुई कहि जान छुआ के बाहर कर मुई हाथ बहुत जहा पीटू छे तू ठेगवाय न तू खटी रोटी नी जीवार तले मोर विश्वास जदी पड़ला बेले तते केनर घर बर नी आसे घरे मोर मु रही मुझे कोयल दिया नहीं मारो बोले हे छी छी लो दूध गोला चना हे
ছিল দুটি মালা যোজনা বেশর্মী এটা অলাজুগ কায় কথা যে লাজলি না বলছন গো সোসারে নি চলবার কে ତମେ ଜାଣିଛ ଯେ ମୋର ମକର ଗୋଟେ ବିବାହିତା ସ୍ତ୍ରୀ ପତି ଥାଉ ଯେତିରି କର ଇ ଅନ୍ୟ ପତି ସଂସାରେ ନାହିଁ ତାର ଭଲ তো পতি গুটে করিছ যে সোসারে নিতিলা পতি করিছ তোমার মনি তো কানা আছে যে পতি করিছ କାଣା ନେଇ ନା ତମେ ଜାଣିଛ তোমার সঙ্গে বিয়া হেলা টুকেল মানে দেখো মুই তোমার সঙ্গে বিয়া নি হাতে পিলার মা ওড়ে পিলার মা হেসি তিনটা হেলা না মতে হেসি বলো হেলা বলো অঢ়েটা তোমার ঘর কে ছুয়া নেই কি পিলা নি হেতা মনুষ্য লাগি তুমি অছো মুই বর্ষে কে 2 বরস দেখি তিন আর 3 নম্বর বর্ষে ছাড় পত 11 10 ବର୍ଷ বরস হেলা মে হেজি কে অছো 11 ବର୍ଷ ପୁରା ପୁରି ହେଲା কাই লাগ দেলা କାହିଁଲା ହେଟା ଭାଗ୍ୟର କଥା ହେଟା ପିଲା ଛୁଆ ଗୋଟେ ବନାବଟା ଯେ ବନାମ ହେଗୋ বাঁধে নি বড় মে হেজি তো এন্তা ଏ ଭାଇ ଖାଇ ଖବରଦାର ଥିବା ବାଞ୍ଛନି ପଡବନି কাই হেলা জি তোর বুড়া দি মরছে না গো মরিগলা দেখছো হুনকে বর্তন হয়ে দেখছেন হে ফেরি যাও শ্রীপতি ফেরি যাও না তুতি ততে কর বিনতি চলো নাই তুমি কদি শিব হে শুনো তো हमके बुनी बाबा বাইরি সিরিজ কতে হেকা গো সে বিয়া বালো যে তিনের পরলা বুই বালো তুই সবদিন সটা তো পহকে সম্ভালি করে থিবু যে কায় কসু কালকে দিব আগো ওই কিবা যাকে মুখ সঙ্গে দেখছে যে কায় হেলা কায় কথা কহি বলছিল কহ কায় কথা কহি বলছিল কেনটা কায় কথা বলিছ কে ফেরি যাও না তুতি ততে কর বিনতি মাই ভণ যারে কেনে হে ভপিরতি ও মাই ভণ যারে কেনে হে ভপিরতি चंद्रसेना स्वामी बिनु अन्य पति नाही चंद्रसेना स्वामी बिनु अन्य पति नाही गोटे काम करो काय काय नियम ने पकेता दिल लगी गदी तो परी क्या चीज है पैसा देना पुता तो पचा पीना प्यार नहीं करना तो गुट गुट के क्यों नहीं अच्छा अच्छा लोग ठंडा केते बेले प्यार ही बीजी काज प्यार हमर के घर नहीं ना संसार नहीं ना सोसार होते बोले का चिला तुम तो फोटा कर मरे सास गुटे पालो जे कानीटा मैं कहत लोकर बार द्वारे भी झाड़ा बसी देले केते लोकर कथा ई गुप्त कथा ई बाहर तमे गुली आसी छ हमर गाँव नंदा गुटे पालो जे मैं पर खोटे मुद्री सकाल पहले कोबरा ता कथा सकाल पहले खोटे मुद्री मैं पर खोटे मुनि कोलो जे मैं पर रंगटा मेरा पर मैं जी को मैं खेले तुम पूछे সকে তো হবু থেনারে গাড় সাবর মুড়িয়া खेले तो होते नहीं छा अगले छोचे नहीं बंदी मरे कि तमे देखि छ बलु जगह माछी देखो बुनु हम घर के एटा गोल लगबा के आसी छ गोल लागी नहीं आबा हाँ। तुम्हें खाए परे पीवे रे मोर में खबर पड़ी रे तुम कोई रात खाए बोल सब सरकार काना बोल सब भूली गली आग नियम करी कहूची कुला दीप छुई चंद्रसेना स्वामी बिनु अन्य पति नाही ए घरी जाऊची मथा आउ न करथा पुराण बाकर कथा देली कही फेरि जाओ न तुती तते करे विनती माई बण जारे केने हे भक्ति राखे
একটা কথা তুমি নেই কহ এ পরর পিলাকে তো পরর টুকিল চলিছে হ্যাঁ দুনিয়াতে মায় ভঞ্জা লোক মাই ভঞ্জা পরে নেই চলে পরে নাই নাই নাই। কাকি আর পুত্রা পিলা পলোছ হে পিলা ছুয়া আছে আমি যদি এন্তা কাম করবা বলে আমার শিক্ষা কানা পাইবে এই মানব শিক্ষা নি পাই পারন বলছ এ দিনে কর লাগি যাইছিল ওই নিতে যে তুমি নিজ হলে তুমি ননি কে নানি के तमनी आखे के दे कथा शिखिছে ঘটড় টাঙ্গি यहाँ दे खान खान होतिल हो তুমি জনি কে তবে রহিতি তখন হে পিলা না এ মা গো মুই এ গার সর পোকে কহেনি মুই যে তি এতকি বড়া হউছ বলে গো বাবু মতে হেরে রখবনি তুমি সবু ওইন গো দুতি তোমার নাক কে মতে টি ভাল নি লাগলা বলে तमन ना সবু বেলে সিগন বাহারি চলা মুই হেলে কাই করবি 3 एकड़ बारी अछि गो मकर তবে রহিতি তো মানে গোটে ডিস্ট্রিক্ট গোটে জেলা গোটে থানা সব आउ गोटे कथा कहब से पिला के जा से पिला के कहब जे नथिब सूरज नथिब महिंद्र सुखी जाइथिब सप्त सागर एही समय रे आसीबे से चक्रधर चक्र गोटे धरी करी आबा ठीक है एबे नुआ दाती मरे छै क्या नाকি चक्र के चक्र के दाती मरे छै घुराते जदी चक्र जदी फिसली गला डायरेक्ट कटी जीवा देख आ गोटे कथा कहब तमर माई घरे ई चारिटा दिगरे 16टा ताला दै छै दी दीटा जगवाल 8टा जगवाल तमर माई के जगी कर रहसन 16टा ताला के से पिला जदी गुटे चाबी न खोलबे बेले हम घर के पसी पारबे ई कथा देकर से पिला के जना होए गई नहीं मामू एतकी मेहनत कर गुरे आनी गो काण मेहनत करी छै चाली चाली आई छै एतकी गुरु जय दिने भी भल इति तागो जाइतले घर पेती तो द्वार पेती तो गाड़ी तागन के मने केले केले का कोसी छै ई चोरोर तर तर नहीं मुटलार देखन तर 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 ओले हम तमर लाई खींची होची दरकार नहीं আমার লাগি নাই होए गो खाबो पीबो बोले नहीं मकर दुई लोग के भी रखी दिता हेटा तमे पापो कथा कहछ से पिला के च कहबो हम घर के आस हां बेले तुमे नहीं जो बिल्कुल नहीं देखो सिने पछे पछताब हेटा काणे जे पस्तान जे पिला जने लोग बाकी बुढ़ा से 8 10 टा धरी करे हमके करसी काय करबो टुकल देखि अब नडिया नडी उठ धरे दिखे ई पिला देखुछ পিলার গাল দেখা বর্ষে রে তুই ज मकर से पिला के हम घर के सते हां ইমা দুতিকা বইলে যাউছি মুহিম বল সয়নি মানিল নাহি आगो ई सुनी राधिका न देले उतरम अरे गला बाटे तते मारुहा परमा घिचिले बुढ़ा होणार ইমা দুতি পর বেশগ কৃষ্ণ পাশর आहा दक्षिण जसोदा सुत आग पचारंती सही गो की बोइले रही सजनी गो बुझाई कह बहर दुती गो কহিতি বাপ ধন কলা কানু গো পিলা मोर माई कहाँ बोइले गो এ মা গো তোমার মাইকে কেতে ভুরতা সুরতা করে দেখলি তোমার মাই তুমকু কেচ কেচা শিক্ষিকা করি বাহানু থিলে হে পিলা তো কিরা বেটা লেবড়া গুড়িয়া কুরকুটিয়া মুড়িয়া ঢেলা খা সিঙেন নখা কেতে কথা কহলে মোর ছাতি কে পথর করি यार तमे সবু সহেনি গো পিলা হেলে গুটে কথা কহলে যে মোর ছাতি ফাটি গলা कहाँ कथा कहले হে পিলা তো খুরি চোর গো বলে কেন পুরো খুরি কসার খুরি চুরালো আর জেহেল কে যাইছিল গো পিলা गिन हे मनकर गिना के बेटिया लोग बड़ बड़ गिना दुईटा थिला जे हटा नहीं सखा मु चोरी नहीं अरे तमे ताकर कपड़ा लता भी चोरी आल लोग আগো সত্য করে তোমাকে বড়া তুলে বাহানি আর কহলে আর গুটে কথা होए কহ गो मोर नाक के खाबे के मोर कान के खाबे के गो बाबू जना के देखो बाबू काय सिक्स করবে पे সে body মেহগি के देखो। সুন্দর টিকে দিছে যে সোসার লোক কে বাহানি মতে যে কেতে শিক্ষিকা করে বাহানি ছে हेंता बोइली इद्दुती के तो सिंगन नाखी तोर तो सिंगन बा সিঙ্গেন বুদ বুদ বাহারু জন বলে নেগো যে বাবু গো हाँ हाँ যে গুটে কথা গো পিলা हाँ हाँ তোমার মাই কে যেতে বেলে কহলি কি নি हाँ हाँ যে কায় বইলে জানিছ कहाँ बोइले गो সে পিলা তো মতে মাই বলছন পিলা কে তো মুই ভঞ্জা বলছি हाँ, हाँ। ভঞ্জা কহে তার নি চলে চলবা বেলে এ কেশো বালা বুলি কে চললে চলবা বলুছিল ये कैसे बालन हो जे मुई बढ़िया दिसी देखो মাই তো মন মন লাগলে কায় করছ গো তোমার মাই একা কহলে হেনতা বলি করি নাই মা হে পিলা কে নি চলে ভঞ্জা বলছি চললে কেশো বালা কে চলবা বলুছিল जे मोर माई कहाँ बोली कर कहले गो धन হ্যাঁ ইমা দুতি বলে তোমার বচনে গনি গো অনেক প্রকারে তাকু কহিনি से कहाँ बोइले
আগ সে বইলা কৃষ্ণ মোর ভণজা তুমি কা বইল আগ মু বইনি বসুদেব তন আগ ভাই খাই হইলা মৌন আগ নিরাশে হইলি তুমকু কহিলি বাপ ধন কলা কানু গো এবে যাউছে মোর সদন নীলমণি গো আর কা বইল আমি যাহা করবার কথা কনি কেউটর জীবন পচকর সহু আর মাছর জীবন পচকর সহু আর কেউটর জীবন নিসু কেতে কষ্ট বষ্ট করি ছুয়া পিলাকে সাথে কাগরে শুয়ে দি করি যাইতেলা মতে বেশি নি দেলে টঙ্গা 200 ই ভূতিক নি করি ঘুরি পয়সা মাংবার দেখো হেলা কিনি হেলা যে কাহেলা কহেনি পরে গো মাছর জীবন পচকর সহু আর কেউটর জীবন নিসু সমটা নি হেলা যে কাহেলা আর দিনে হেলে নি নো হ্যাঁ ঠিক মা আছে তো যাই তো থিলা কোনটি ঠিক আছে গো আম বাবার হাতে পঠে দেমি যো ই তো ই পিলা তো ভিক মাগি খৌছে যে মোর মাই আর কা বলি কহিলি গো ধন ভাই কহেলে যে তুমি মতে টঙ্গা 200 দেলে যা কহি দেমি নি তো নি কহ टोंगा 200 देले जाए जो तुमको फोन पे कर दे मने के सका মা গো ফোন পে করবি বলে কেতে থর কেতে কভার করে দিছে পত্রে দেখো দিনে তো ঠুলিয়ার হাতে দেলো পঠে हां हां পকাই ঘরের হাতে পকাই দেলো এনতালে মানে পয়সা ছুটছ না দেশম লোক তাকর যে 80টা খালকে সেটা মেরাইছে দিন বেলিয়া দিসবার নেই লুকি লুকি বুলুছ রাত তলে বাহাদুর ছে গা आ गुडू संग राती खेलु छो রাতি খালি বাইরে যে দিন বেলা লোক দেখলি সকাল নু বেলে বুলে তো তাকর মোটরসাইকেল গোদা হিতে যে নি কহলো লোকর কন্ট্রোলিয়া পয়সা কেতে লাখ টাকা খাইছে বলে লোক কাজ মগে পয়সা দেশ জানছ काती लग दे सब এক গুণাটা দুই গুণা হেবা বলছি दुई गुना है बाबा 10 টাকা দিতেলে 20 টাকা সেটা ডুপ্লিকেট নোট দিতেছে दुबली कुन न धर नहीं के লোক কত যখন ভাগ আগো हां हां যদি বি ফোন পে করব তোমার পিলা মেনকর কাহারি নম্বর তিনি করব কলে মূর্তি করব हां हां এ দুতর তিনে করব মহলিয়াকে টাবর নেই কি আবর নেই কিছু নেই কেনতা টাবর নি পৌঁছে না গো এবে পৌঁছে না টাবর टावर पहुंची এবে আমি ঘর দ্বার বনি বড় করে ঘর দ্বার পৌঁছে আগো বাবু हां हां দেখো সিনে গো আমি তো যেইথিনে নি হেলা তোমার কবা তাহলে মুই যাউছে তোমার মাই ঘর তুমকো আবো বলি কইছন মোর কথা কা বিশ্বাস নি কলে আর का बोली कह যদি বি সে পিলা এতি পাগল বরা হুছন আমর লইবে বাবু একলা আইবে নিজে আইবে তারপরে আমি সাকার ভেট পড়মু চারদিকে 16টা কবাট পড়িছে চারদিকে চারটা জুগিয়াল ছন জুগিয়াল মানে সব বসিছন দেখুছ ভারে খায় চারদিকে চারটা জুগিয়াল ছন তালা খুলবো আর তোমার মায়ের সাথে দেখা সেটা আমি গোটে চাবি না খুলবো কেন গোটে চাবি না চাবি খুলবো না? 16টা কবাট ई दुती मुख सुनी पिता बास बोलंतिनी दे दीबी राधा पास দুতি চলিলে নিজ সদন कुंज जर विजय नारायण দেখো পয়সা পঠাই দেব যে গলা গলা বেলে গো মুড়িয়াতে হেলে মারতিছি পয়সা ঠকবার লাগি নি জানো কা করব মোর পেট্রোল লাই ছাট নি পারে এতকি হইছে যে বড় কথা বলে কাই আছে कैसे चार ऑपरेशन हराना कैसे টাঙ্গু ছে ছিরব हां बा चार ऑपरेशन चार ऑपरेशन আগো বাবু हां हां তাহলে জীব তনে দেখো हां हां আও দেখি করি জীব তুমি তো উৎপত্তিটা পে তাকর রোড রাস্তা বনে নাই बोले रोड रास्ता बने इमरजेंसी काम আছে বালা কে লানেলে তার পেটর টিচ নি খুলবা सते ठीक আছে ই দুতি মুখ আগো শুনি আগো আগো দেখো পঠাই দেব হাই মুই কাম করিছে মা মুই মোর হনে পনে জেন লাগলা তার ছানি কোয়া বসে নি দিয়া মুই তার পেটর ভাত তুমি চৌল করে দেছি মুই হেনতা মেহে জি মতে তুমি নি জানবা পঠে তুমি বলছো পঠে দেব हां हां पठे दे मुझे দেখো সিনে हां हां দেখো দুতি মুখ আগো শুনি রত ঠক সরকি নি গো কেড়ে বড় লোন ফন্দিয়া লোক জানিছ কেতে থর মতে হেনতা করে ঠকি চল মুই হেতলি সোর দিলে দউছ পঠাবো দেখো নি ঠকা ঠকি করব हां एगो पठे दे मुझे মোর অ্যাকাউন্ট টি পঠাবো হ্যাঁ, জীবন অ্যাকাউন্ট টি পঠাবো এমন খাই দেছ हां हां তোমার ওরে কেন খাবা দেখো তিনে জো হাই গো हां हां যাউছ দুতি মুখ শুনি পিতা বাস বলন্তি নিজে জীবি রাধা পাস
चलिले निज सदन कुंज द्वार विजय नारायण ताहले सखा ताला नहीं खुलवा तक मोर माई नहीं उठन केनता प्रकार ताला टिके खुलमा बाबू दुति का मुखरु सुनिन से जे ब्रज मोहन कुंज द्वार जाई मिलिले चाबी माला घेणीन को देखती चलती अनंत देव सुदर्शन चक्र कुंचिरे फिटाइले माधव पश्चिम दिग को देखती आदि शक्ति अछई आदि धर्म चक्र कुंचिरे फिटाइले माधई